लेकिन आजकल के जो ट्रेंड चलता भक्ति, हाँ, चार चक्का वाला। अच्छा, के चार चक्का से आइल बा आ तू चक्का से के आइल बा? चार चक्का से के आइल बा? बस हाथ उठाई हुए। आ तू चक्का से आप पैदल के आइल बा। लेकिन ओकरा पहले एगो औरी हम गाना गैले रही। एक साथ कर दीजिए भैया। हाँ, स्केल चेंज, थोड़ा अलग अलग स्केल बाड़ी सा गाना के सब। चार चाका के पहले एगो वही साल एगो औरी गाना आइल हमार, खास कर लड़की लोग खातिर बा। लड़किया कहा तरी, अच्छा लड़का लोग जल ढारे आवेला त का मांगेला? अपन अपन इच्छा आप लोग बता सके नी? आ मेरा रू सही बात बा। लेकिन जब लड़की लोग जल ढारेला त का मांगेला? एने लड़की लोग पीछे बा का, बगल सामने बैठल बा, कुछ दू चार गो लोग बाटे। आंटी जी लोग भी बैठल बा तो वो अपन परिवार के उन्नति खातिर मांगे कि हमार लड़का, हमार पूरा परिवार खुश रहे, खुशहाल रहे बाबा। लेकिन जब कुंवार लड़की जल ढारे जाली तो सब लोग जाने ला का लड़के कहा करे, अरे करिल सुमारी बचपन से कि मांगिल मनौती अपन मने से कि रुपया वाला मोटहन नहीं पाते चाहिए। ए भोले बाबा कि बोले भोजपुरी बोले यहाँ खाते चाहिए। कहाँ से कि हमने के प्योर भोजपुरी बोले नहीं जा। लड़किया कहा दिया कि बोले भोजपुरी बोले यहाँ खाते चाहिए, दुल्हा दे हाथी चाहिए, बोलो भैया। देखी वही में के एगो हई हमार बड़ दीदी बड़ी, इनकरा ई गाना बरत रहे तरू ना सोमारी, सावन के सोमारी ए बेरी हमहू पहला शुरुआत कैले बानी। लेकिन दूल्हा खातिर नहीं कैले, हम एकरा खातिर कैले बानी कि रउआ सबके बीच में हम बनल रही और रउआ सबके आशीर्वाद हर साल आजीवन हमारा ऊपर बन रहे। कहे के बात कि करिल सोमारी बचपन से मांगिल मनौती अपन मने से। रुपया वाला मोटहन नहीं पाते चाहिए, रुपया वाला मोटहन नहीं पाते चाहिए। बोले भोजपुरी बोले यहाँ खाते चाहिए। ए भैया ई भजन हो के रउआ सबे रोड पे एकदम तहलका मचैले बनी। आए डीजे बांध के गाड़ी पर आ तब सब लोग नाचता। जब हम साक्षात लगे आगे हम गावत नहीं तो रउआ सबे डांस नहीं की करब। अच्छा नहीं के लगा? अच्छा नहीं के लगा तो लगा तो डांस करी सबे कि बोले भोजपुरी बोले यहाँ खाते चाहिए। अबे जान तनी गोलू भैया काहे लोग डांस करी कि बोले भोजपुरी बोले यहाँ खाते चाहिए, कि दुल्हन देहाती चाहिए, कि कनिया देहाती चाहिए। आई कि बोले भोजपुरी बोले यहाँ खाते चाहिए, दुल्हा देहाती चाहिए।
ना मिले अब चाहे छोट भाई रही चाहे बड़ भाई रही आशीर्वाद बनल तो बहुत बा और दोस्ती आज बा कल टूट जाई लेकिन जो घरेलू संबंध रही आजीवन निभाई हमारा घरेलू संबंध चाहे दोस्ती यारी ना चाहिए भैया लड़किया कहा तारी हाँ खींच ली सब खींच ली वजह से कि हमारा बाबू कि हो जाए सहाइया देखी हमने के बीच में उजाला एंटरटेनमेंट एगो बात भूल गए तमाम मीडिया वाला भैया लोग आइल बा कैमरा लेके बहुत दूर दूर से यूपी बिहार झारखंड से हमारे मुकेश भैया सबके स्वागत बा जय श्री राम जय श्री राम हाँ झूमे के बा ओ कि हमारा पापा बाबू कि हो जाए सहाइया कि सामा का बाबा रहुआ कि हो जाए सहाइया कि रहुआ के चढ़ावा तानी में लगे पसैया भैया लड़किया कहा दिया देखी आजकल शादी भी तय हो जाता तो बड़ा अनबन चलता लड़किया कहा दिए बाबा ना फोटो सेशन हम कहब कि बंद कर दी सबे आ थोड़ा सा डांस हो जाओ ताकि सब लोग बैठल बा आराम से ना तो फिर शेड्यूल बिगड़ जी भैया हम खींच दे अच्छा दीजिए एगो बस फोटो हो बस एगो माफी चाहो सब लोग आप लोग बांट लें जय देखी आधा लोग आजकल प्रोग्राम में सेल्फी खिंचवावे आवत था अगर इहो ना होखे ना तो सब लोग खिसिया जाइए तो हमने के भाई सब देखे एक बार लेके कहा दिया तनी ताली बजा के भैया जी डांस ना कर पाई है ना सब लोग रेडी बा कि नहीं खिसिया हो पूरा पाती जाई बोले भोजपुरी बोलिया खाती जाई दुल्हा रे हाथी जाई बोले भोजपुरी बोलिया खाती जाई दुल्हा रे हाथी कोनो लड़की के दूल्हा मिल जाओ तो धन्य हो जाई आए मने इतना लोग में एके पीस बानी नहीं है के लेके कहतिया कि दिलवा के हमरा सब अरे दिलवा के हमरा बाबा कि बुझे सब बतिया कि साफ सुथरा छवि हो करनी मने रहे अदतिया अरे की बोलू के जैसन लमा दादी चाहिए बीजे के जैसन लमा दादी चाहिए
बोले भोजपुरी बोलिया खाती